जय जोहार संगवारी हो, मैं हूं आप सबके दोस्त अजय और स्वागत है आप सबके मोर चैनल मा। तो संगवारी हो, आज के ए वीडियो मा हमन प्ले करे बर सीखबोन इही धुन, जेला हमन बोलथन लवारिस धुन। तो लवारिस धुन के शादी ब्याह मन में काफ़ी ज़्यादा डिमांड रथे। तो अगर आप मन शादी ब्याह में कैसियो बजाए बर जाना चाहत हव, तो ए धुन ला आप मन ला सीखना बहुत जरूरी है। तो आज के ए वीडियो ला पूरा देखव, अउ मोर गारंटी है लास्ट तक आप मन ए गीत ला जरूर बजाए बर सीख जहू। तो संगवारी हो, बिना देरी करे सीखे के चालू करथन। अउ सबसे पहली मैं आप मन ला बता देथंव, एला हमन बजाथन चौथा काली से। चौथा काली काला बोलथन? तो ये हो गे हमर चौथा काला। चौथा काला, चौथा काला के नोटेशन हो गे। ठीक संगवारी, नोटेशन निकाले बर आना चाहिए आप मन ला सबो स्केल के, तो आसानी होही बजाए में। तो देखथन, एक बार मैं स्लो मोशन प्ले करके बतात हूँ, ओकर बाद आप मन ला बताहूँ कि एला कैसे बजाना है। ठीक संगवारी, तो एकर नोटेशन निकालथन, रे, रे, गा, रे, नी, सा, नी, पा, नी, रे, रे, गा, रे, नी, सा। ठीक है, का है? रे, रे, गा, रे, नी, सा, नी, पा, नी, रे, रे, गा, रे, नी, सा। ठीक, एक बार प्ले करके देखथन। रे, रे, गा, रे, नी, सा। सॉरी। रे, रे, गा, रे, नी, सा। ओकर बाद नी, पा, नी, रे, रे, गा, रे, नी, सा। ओकर बाद अगला लाइन का होही? ओकर बाद है प, प, ध, प, ग, म। ठीक, प, प, ध, प, प, ध, प, म। सॉरी, मिस्टेक होथे। प, प, ध, प, ग, म। नोटेशन लिख के रख लो आप मन ह। प, प, ध, प, ग, म। एला कइसे प्ले करबो? प, प, ध, प, ग, म। ओकर बाद ग, सा, ग, प, प, ध, प, ग, म। ओकर बाद फिर से आ जाओ ए डहन, रे, रे, गा, रे, नी, सा, नी, सा, नी, रे, रे, गा, रे, नी, सा, सा। ठीक, यहाँ तक क्लियर हो गए। ओकर बाद कुछ इस टाइप से रहिथे, यहाँ से तो जो चौथा काली के नोटेशन है ये वाला है ना, सा गा पा, दो बार इसे करना है। ओकर बाद सा गा सा, ठीक है, सा गा सा, नी पा नी, सा गा सा। ठीक, यहाँ तक क्लियर। ओकर बाद आही अपने तो जैसे तैसे, तो यहाँ से अपने तो जैसे तैसे, थोड़ी ऐसे या वैसे। ध्यान से देखा उंगली ला। कट जाएगी। ठीक, यहाँ तक क्लियर हो गए। एक बार फिर बता देता हूँ मैं यहाँ। अब यहाँ से देखथन, नोटेशन में देखथन, पा सा सा, सा सा, रे, रे सा। ठीक, एक बार फिर से, पा सा सा, सा सा, रे, रे सा। ओकर बाद कट जाएगी, तो यहाँ से सा रे गा। ठीक, सा रे, कट जाएगी में सा रे गा। ओकर बाद अब का क्या होगा, तो यहाँ से अब का क्या होगा, यहाँ से आप का क्या होगा, तो गा गा ग, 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 म, मतलब जो ग, ग, म कहत हव ना, तो ग, ग, म, रे, सा, सा, ऐसे बोल सकथन ओला। ग, ग, म, रे, सा, सा। अब जनाबे आली कहत तेला, तो यहाँ से रे सा नी रे, रे सा नी गा, नहीं, सॉरी, रे सा नी धा, नी सा, रे, ठीक है। ठीक है संगवारी, तो कैसे लगिस वीडियो, कमेंट बॉक्स में जरूर बताहू। और पहली बार नोटेशन बता के समझा के कोशिश करे हूँ, तो काफ़ी ज़्यादा मोर से मिस्टेक होइस हे, तो क्षमा करहू गलती मन ला, अउ अपन आशीर्वाद मया दुलार दव। बस आज के लिए इतना, मिलथन कोई अगले वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।